नमस्कार दोस्तों, आप भळे रिया मारवाड़ी आवाज न्यूज, मूं थां हाथी सवारा परियार। आज आपे आया हरोई जिला रे पिंडवाड़ा तहसील ने गांव है सनवाड़ा आर। पंचायत बणी थी 1995 में, तो अने हालत भारत में 22-23 डेकेड। पण अठे आइए ने होबरियो गंडा ताळो खुलतो नी ही। ने आपे आइए तो 3 बजे पंचायत रो टाइम का है, सरपंच साहब इमा तिमा पा फरवा जाए, सेक्रेटरी साहब, एलडीसी साहब, सहायक, रोजगार सहायक, वे कठे ही? ए भावे ताळो लागो रोए। थे इन्हें झूठ बोलता रहियो, एक एक तारो को बता रो, ओ, ए अठे बे सेक्रेटरी साहब, अठे बे सरपंच साहब, ने अठे बे गांव वाळा। ए भारो। ने ए स्थिति आ भारो पे। यानी पंचायत री एरी स्थिति है, एरी गंदगी है, तो गांव में जाइन का भारो, ओ बाहर में खुल्लो रहे। ए भारो। यानी अठाले पंचायत ही चाहे का कोई गांव वाळो एक आदमी जाए तो मेरे कोई वीमो बीजो पास करावणा चाहे का काठा। यानी वो खुल्लो भारो, ए बाहर खोल लियो, यानी ए का चाहे एक 10 रुपया हाथे में नी आता, जको लावे ने टैप पर बिटोरी। सेक्रेटरी साहब वेगो, सरपंच साहब वेगो, अठाला कोई भी वार्ड मेंबर वेगो, कोई भी वेगो, 10 रुपया हाथे नी आता, जको अठे आम जनता ने अठे मारवा हारू खुल्ला वायर पर ठोकिए। अन्ना कूटे आपने बता रू, ए तारो तो लागो ही लागो, ने सफाई आप पाड़ता हुई, अगर जील कतरे बाजे, यानी गांव में तो जील बाजा के नी बाजते, पण पंचायत में पहला बाजे रही है। आ भारो, ओ भारो, भारो, मस्त तारो ठोकियोड़ो है। यानी तारो एकदम लगा रही है, वायर है खुले, एकर कन नहीं, पण वो तो हमें, अरे सरपंच साहब ने सेक्रेटरी साहब देवे तो हमें पूछता के वायर करने है खुला, ओ भारो, ए भारो, ओ राजीव गांधी भवन सरकार काळे हारू बनावी तो कि आम जनता अठे आवे ने बे न करनी परेशानी रो काम दे। आ भारो, ए भारो, ए मस्त बाथरूम बनावियो है, पण धक्का का की कण है, ओ ये बहुत दिन राखियो की कण है। ओ भारो, ए ऊपर अबार आपने बता रो बारे या भारो है, आ लाइट है, हाँ, पंचायत रे बारे। आधी राती रे, के आधी राती रो काम वे सरपंच वोट लेवा आवे जी, के आधी राती रो काम वेता आवजियो, पण अंधारा में आवणो के। ठीक है, बोरो काढ़ी ले गयो ऊपर। एक बार भाई साहब ने कहूँ, या खिड़की ने बारी को बता रो है, ए भारो भाई। जूम करन बता रो भले, जूम फुल भाई। थोड़ा पूरा आवन एक एक बता रो। एक एक दरवाजा बता रो। वाह, दरवाजा वाह भारो। ए दरवाजा खुला है, वे आगे न पंचायत बन रहे, तारो नीसो है। नीसो दीदो रो है, नी, यानी साफ सफाई रे हिसाब थी भारो तो, ए भारो भाई देसी क्वार्टर रेट है, हमें कोण पी बतो, ए भारो पा। ए पंचायत हाल नी, ए जो पंचायत, सरपंच साहब, सेक्रेटरी साहब, बता बे ने, ए ढोला मारू कोण पिए? ए देसी क्वार्टर अठे आवन कोण पिए? आम जनता पर जाए, तो अठे आवे ने हवाले साफ सफाई तो वे न, साफ सफाई में जातो नी के अठे राखे। ए भारो। ए, एनी जटे भारो जटे काम बुअर वटे भारो, एनी सफाई रे नाम माथे देसी ढोला मारू, ए। एक घर रा 20 रुपया आवे सफाई रा। ए। एक आदमी रा 20 रुपया आवे सफाई रा। सफाई रा तो टेंडर बुअर ही, पण वे टेंडर वाला ही कटा कटे ही। ए, पण पंचायत ध्यान नी देती, टेंडर वाला ठेकेदार वाले का करे? पंचायत सरपंच है, सेक्रेटरी है, नी ध्यान देवाती। आ हरमाड़ा रे हालत है, आ भारो जंजर। मेन बात तो ई है के सरपंच ने सेक्रेटरी साहब ने जो गवर्नमेंट कर्मचारी एटा रहता वे के, तो एने टाइम माथे सफाई वे। ए, वे भारो, ओपे तो कटी आले खेती नी करे सकता, पण पंचायत तो माथे अपनी खेती कीधी, आ भारो। का वावी होते, तो सरपंच ने सेक्रेटरी साहब बैठा के, तो ओपे पूछतो के विंगन वावियो के टमाटर घालियो, का घालियो? माथे ने सफाई वेवा करती, अटे धूर भेरी, धूर भेरी वेवाती, ए जा रूंगो। मेन बरण आ है, अटे घणी बरण ही, तो आपने विस्तार थी एक एक वरे वतारू। सवाराम। हाँ, सवाराम जी। आ पंचायत केकन खुले है? रोज खुले है के? अब मोटा मोटा दारे खुले है। मोटा दारे यानी कोई बीज तीज, अमावस, पूनम? बस, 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 बीज तीज, पौसम माथे वाले, हातम माथे खुले। अरे कोई आपतूस नहीं है? कोई आपतूस नहीं आवे तो। तो अटाले आम जनता कोई सेन करावणो बीजा तो वे कटे जाता? आवे तो फोन माथे कांटेक्ट करनो पड़े। तो वणो घरे जावो पड़े। हाँ, घरे जावणो पड़े ने घरे टावर ही नहीं लागतो ही नहीं ना। सिक्योरिटी साहब तो बरे आवता ही नहीं, ठीक है, फोटो खसावणो भी तो आवे। हाँ। यो। ना बरे। अरे तो समस्या तो गांव में तो खूब है सा। देखो वो होमे बड़ा, देखो मेरे। हाँ। यो। ना। जो बड़ा। पंचायत एरा हाल कोई अटाला कोई केता नहीं के गांव पर। जी साहब, तो सब जानकारी सब है। हाँ। ठीक है। ना, अनुज भी कोई काम वेतु है नहीं है। भाई साहब कह रिया है कि अणा रा कोई एक बी दाड़ा टारियो रे, अमावस बीज के पूनम के एरा कोई टारियो रे, वण दाड़ा 2 घंटा आवे, ने धूप देन परा जाए, बरो खोलवा आवे, तो गोटा धूप देन परा जाए। पंचायत रे भवन रे हमें टंकी है पाणी री। हाँ। बटे देखो कदे मिनख भी आगू पाछो नहीं वेतो, अतरा बावरिया हुआ है, अतरा गंदगी हुई है। हाँ। कोई जवाब नहीं है, पंचायत ने 10 वखत रिपोर्ट की है, कोई आज भी कोई नहीं सुनवाई नहीं है। सर चालो, कोई मतलब रो नहीं है। अरे वार त्योहार आवे, वार त्योहार खोली। खाली झंडो फहरावणा आवे क्या? झंडो फहरावणा आवे ना, आप तो थे अरे तसल्ली करना आवो, कोनी तो देखा तो सफाई रो नोटिस भी आयो। सफाई रो नोटिस भी आयो रे, ने सेक्रेटरी साहब कोई वणी में ध्यान दे रियो नहीं है। तो आप गांव वाला शिकायत करो कि नहीं? शिकायत करे रिया, शिकायत करे रिया ने वे बाहर बाईपास दबावे रिया है, वे शिकायत ऑनलाइन भी कंप्लेंट करे। यानी नेता ने प्रशासन थोड़ो खबर कुछ नहीं है। सरपंच भी नहीं वापरे रिया, नी सेक्रेटरी वापरे रिया। हाँ। सरपंच थोड़ो बहुत गोसर में खबर ही तो, अब सरपंच रो बहुत आभारी हो मैं गांव वाला। ने जो सेक्रेटरी साहब तो जरा भी 1% भी हंडवारा रा आदमी रो नहीं होबरे रे, सिर्फ नेता लोगों ने मोटा मोटा लोगों रो होबरे पण। बस वणो रो होबरे रे, बाकी गांव वाला रो कोनी नहीं होबरे रे। बस वो तो मैं गंदगी पड़ी है। और गाय ऊभी राखवा रो उठे कदू भी पास वो रो पड़ी है। 12 लाख रो काम है ने 2 लाख बतावे री है, ने 2 लाख रो भी काम नहीं हुओ। ने आज तक अठे गंदगी पड़ी है। तो प्रशासन कोई ध्यान नहीं दे रही है, ने हफ्ता में एक दारो आवे सेक्रेटरी, ने कन्ने भी साइन भी करावणा वे तो फोन करो ने फोन करो तो कहे के मु पिड़वारा ने वटे ने वटे ने बेटा वे रोइड। हाँ। ने कटे कोई ध्यान दे रियो नहीं है, ने साइन करावणा वास्ते उन्होंने पूरा पूरा फरनो पड़े। आज बीजो रे सर होते मारे खुद री स्थिति बता रियो, मु एक सेक्रेटरी ने मारे लाइट री फाइल रे माथे साइन करावणा रे वास्ते मु उन्ने पूरा पूरा फरियो, मारे साइन करे ने दे रियो नहीं है। प्लस मु वॉइस कह रियो कि मारो दक का है, मारो बाकायदा पट्टो है, वो कह रियो है कि अटे के अणमें पंचायत रो अधिकार नहीं है। जब पंचायत ने पट्टो पंचायत आबादी भूमि करीन दी है, ने वणने बावजूद भी वणी पंचायत डीएलसी भरी है पंचायत रे में, तहसील में, तो मन साइन क्यों नहीं करीन दे रियो वो? ने हर तरीका थी मन नारो ना दे रियो, ने बाकी कोई सोन के पिया दे रियो, वणोरा साइन करीन दे रियो है। मारे घर में लाइट लावणी है तो आज लाइट नहीं आवे रही है। मैं मीटिंग हुई, ग्राम सभा रे मीटिंग हुई मोटी, वण में भी मैं सबरे सामने दीदो, तहसीलदार साहब रे धके दीदो, तो वण टाइम में भी मारो साइन नहीं कीधो। तहसीलदार साहब रे धके नहीं कीधो, के साहब का यो है ना, यो प्रॉब्लम है ना। जब मैं वटे हाथे दक का आवे यो? वो दक तो वणी ने दियो ने, सेक्रेटरी साहब ने दियो ने, वो मन ने दक का, वो के वो दक बता रही ने, वरने या तो पिया सुई जी रही है, बीजू खुली किताब है कि वरने गुजियो भरनो है, बीजू कोई नहीं है। आज मारे वटे पानी री सुविधा नहीं है, लाइट री सुविधा नहीं है, रोड री सुविधा नहीं है। आज अबार ते देखे ही हो तो गोडे गोडे कादो भरियो पड़ियो, मन जावा में बहुत तकलीफ दे रही है। ने वटारो मैं कंप्लेन कीधी तो के अटे के थोरे के कोई रोड नहीं बने, पानी नहीं बने, आवे लाइट नहीं आवे। ने पूटली साइड में वणी प्लॉट रे में वणी पंचायते रोड लाइट दी दे, पानी री सुविधा करीन दी दे। ने जब मैं मारे हाथ थी कनेक्शन करीन पानी रू लीधु तो मने धमकावे रियो सेक्रेटरी। के थे की कण के, तू कुण वे के अटे थी कनेक्शन लेवा वारो? तो नहीं दे जब तो पंचायत नहीं दे रही है तो मैं का करूँ? मैं तो मजबूर वेन मन तो कनेक्शन करनो ही करनो है। तो पंचायत बॉडी वाला मने धमकावे रही है कि तू कुण वे के अटे थी हाथे पाइप कुतरवा वारो। आ कंडीशन है ना, अटे पूरी तानाशाही हाली रही है पंचायत रे में। देवता जी, न प्रशासन खबर तो वे, तो भाई रे दक परो खबर छे, साइन करवा हारू, लाइट लेवे ने साइन करवा हारू, पूटा पूटा, उणारे धावो पड़े रियो ने वे धक्का धक्का धाय। तहसीलदार रे साहब रे पाग थी बेटा अटे कैंप लागो, पर बारी बेड़े ना आइए तो तहसीलदार साहब जी, जरिया कहेगा वो कि कोई दक है तो दक वे तो गावणो तो वो कागजी काम है तो वो गलत भरियो को वो है, तो वो पूरे कर लेना, वो तो मु साइन करो। वो ने केवो चाहता ना, अणन पूटा पूटा द्रोड़े। अन अलावा आपने बरे बतारो चाहो, तो आप आगती पागती आवर आप है, आ बारो, आ बारो। आ पंचायत है, पंचायत बता दो भाई साहब। आ पंचायत नो, यात्री प्रतीक्षालय, यात्री प्रतीक्षालय, अरे पंचायत रा पास भी मस्त आयो कि अटा बेन कोई सवारी आवे के तो आपणे कटे बाजार जावो, को रोडे जावो, काम थी पीड़वाड़ा जावो ही रही, तो अटे आवेन के थोड़ी देर बियो, ने साजन आवे के टैक्सी के टेम्पो, तो वणी बेन जाओ। पर अइया तो आप हारो, अटे वे पेवो तो की करना, अटे वे जावो की करना, माई पहले वे एंट्री कटे वेन करवी, माई ए बारो। दरवाजा टूटा, अने खुद पंचायत री सफाई नी वेवा थी, पैसा बाप तो जो। मारे छोरो ने बच्चों ने चार वखत डेंगू हुओ। हाँ। अटे गंदगी रे हिसाब थी, मच्छर खाता हिसाब थी चार वखत डेंगू हुओ। एसडीएम साहब ने, तहसीलदार साहब ने, बीडीओ साहब ने, सेक्रेटरी साहब ने सबने अवगत करावी, कोई अजे हुदी इणरो जवाब नी है। आगे भी नोटिस भी आई है ना। ओ देखो वो हमें तो आपरे बेवा हारू तो की करे? बेवा हारू हमें रोवा हारू को का बे, हाँ? की कन बे? तो सफाई क्यों नहीं कराता? सफाई तो हमें सब पंचायत वाला जोणे। सब चालो छोरा छोरी भेळा हो। आ पंचायत रो मीटर तो ने पंचायत रा खुद पंचायत लटके री है तो गाम वाळा तो अन्ने निशा लटकता वे। ए भारा पे ए भाई लटके ए। यानी विद्युत विभाग री गलती है। लाइट वाळा तो बिल यूनिट लेवा तो आवता है, तो वणन ने देखणो को भाई अतरो निशा लटके री है, तो अड़े उसो पो करावो। ने पंचायत ने को आप शिकायत करे हको, गाम वाळा की कन शिकायत करे के मां वायर निशो के वायर टूटो, तो वणो वायर उसो वे, तो आपरा पंचायत री वायर उसो वे है के। यानी आगे जाए तो घणो ही है, पर एक सबसे मोटी बात आ पूरा को, हाँ, हाँ। आ ते, आ का पाणी चालू है भाई साहब? पाणी चालू है। पाणी चालू है। अरे, हाँ, हाँ। हाँ, क्यों? आरओ तो बंद है। हाँ। और पेलो टंकी वा पाणी थी भरे, मनक कोई, मनक और पीवा कड़े वहीं जाओ। हाँ, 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 पाणी चालू हो गई टंकी थी। अरे, सप्लाई चालू है। सप्लाई चालू है। नल लोग बाग पी, हाँ। ने गाय रा ओरू भरे ने, आ गंदगी में एटा कीकण मनकों जाणो, पाणी पीवा जाओ, पेशाब करवा जाओ, कीकण कोई एटा देखो अतरी गंदगी है, कोई बावरिया उमर है, हमें कीकण जाणो एटा। ने यूरो कोटा दिया, कतरा हाप बीजा पैदा हुए। पंचायत भवन रे वही सामने। एटे अरगो होजवा जावा जरूरत नहीं है। हाँ। ने अंदर बाहर तो ये हॉस्पिटल देखो, आंगनबाड़ी देखो, शुरू कर देखो तो आप कोरे गंदगी से ना, ओ मेन महादेव जी सोरा स्टेशन पे आवे, एटे गंदगी थे बाहरो। यानी रोमन महीनो हाले ने महादेव जी धके गंदगी। हाँ, सब। 2.5 लाख रो, 2.5 लाख रो कोई आई तो जो कोई भी कोई जवाब नहीं है कोई। हाँ। ए कह रही है कि ने हकीकत आ मुई कहूँ कि जो पाणी पीवा रो है, अठे गाम रो है, तो वटे सफाई जरूरी है। ने हर कहे के 6 महीने सफाई वे, बोर्ड लगा रही है सफाई दिना, पण मायने करे रही है कि बारले के, ने पंचायत रे धके है ऑलरेडी करे अरगो जाओ है के पंचायत रे भाई के थोड़ो एक टका एक थाए के वो है, तो बड़े अलग देखो बात है, लेकिन पंचायत रे धके वसुंधरा जी टाइम में लागो तो आरओ प्लांट, तो गाम वाळा एकदम शुद्ध पाणी पिए, पण आज अन्ने हालत भारो के, तो ए भारो। यानी अटे मन लागे पाणी पी री नी भी, मन के पाणी नी पी री, ए हालत आ। यानी अटे का करे यार भारो। यानी जो पंचायत रो काम है, मेन बरन दक कटे आवे रियो के पंचायत रो काम हुआ, वटन नजर नहीं जाते पंचायत री, सरपंच साहब री, सेक्रेटरी साहब री, ने अटे अधिकारी जो निरीक्षण करवा आवे, बीडीओ साहब आवता वे, एडीएम साहब आवता वे, कलेक्टर साहब, ने वोट लेवा नेताजी आवे सीधा ही। नेताजी आवता वे, तो नेता आटा वेन कई कण आवे, उसो भारे का काटा हवाई जहाज में आवे, जो सीधे लैंडिंग जटे जरूरत है वटे करे रही है। ए पारो। हाँ। अटे एनी कैंप लागो, मोटी बात नहीं करतो, अब कैंप लागो, दीनदयाल उपाध्याय रो, राज्य सरकार द्वारा हर गांव में कैंप लगा रही है, तो के मनकों रे समस्या कम के घणो ऑफिसों में नहीं पड़ते। सफाई हारू कोई भी वे दक के थे गावे होगो, पण वे आइए जे वणन और नहीं देखणो के पंचायत रो हालत के रो है, अनारे ए सफाई खाए अधिकारी वणन केने है तो सेक्रेटरी साहब व्यो के जेईएन व्यो के एईएन व्यो के कोई भी अधिकारी व्यो, जन्ने क्षेत्र में आवे वणन केता हकेन कि ओ एरो एरो काम की गणे। जो प्रभारी आया वे वणो ने खुद ध्यान है, पण ने ध्यान एनी ओक मिशन नीरे के काटा कार्य चश्मा पेरे ना आवे, जो वणन धगलो नहीं देखा तो वो माइलूस देखा। तो आपने एक ज केवा चाहूँ कि एरे आ गंदगी है, न नेताजी, न प्रशासन, खबर परो, जनता त्रापी है पर आपती, तो थोड़ो ध्यान दइए तो ठीक रही, नहीं तो जनता सब कुछ करवो आवे रही है। तो एक ज को टाइम माथे सफाई, ने मन पर देख है वो काढ़ो रो, सेन हारू पूरा मत रोड़ो, नहीं तो टाइम आइए थे धक्का दाइए ने मन पूरा दई।